ॐ श्री गणेशाय नमः। अथ श्री हनुमान मंगल स्तोत्र। वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मंदवासरे पूर्वाभाद्रा प्रभूताय मंगलं श्री हनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मंगलं श्री हनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मंगलं श्री हनुमते दिव्यमंगलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मंगलं श्री हनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मंगलं श्री हनुमते रंभावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मंगलं श्री हनुमते पंचाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मंगलं श्री हनुमते केसरीपुत्र दिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मंगलं श्री हनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मंदवासरे पूर्वाभाद्रा प्रभूताय मंगलं श्री हनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मंगलं श्री हनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मंगलं श्री हनुमते दिव्यमंगलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मंगलं श्री हनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मंगलं श्री हनुमते रंभावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मंगलं श्री हनुमते पंचाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मंगलं श्री हनुमते केसरीपुत्र दिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मंगलं श्री हनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मंदवासरे पूर्वाभाद्रा प्रभूताय मंगलं श्री हनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मंगलं श्री हनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय
मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय
कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय
मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय
गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय
मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय
जानकी शोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय
मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय
पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते वैशाखे मासि कृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्राप्रभूताय मङ्गलं श्रीहनुमते करुणारसपूर्णाय फलापूपप्रियाय च माणिक्यहारकण्ठाय मङ्गलं श्रीहनुमते सुवर्चलाकलत्राय चतुर्भुजधराय च उष्ट्रारूढाय वीराय मङ्गलं श्रीहनुमते दिव्यमङ्गलदेहाय पीताम्बरधराय च तप्तकाञ्चनवर्णाय मङ्गलं श्रीहनुमते भक्तरक्षणशीलाय जानकीशोकहारिणे सृष्टिकारणभूताय मङ्गलं श्रीहनुमते रम्भावनविहाराय गन्धमादनवासिने सर्वलोकैकनाथाय मङ्गलं श्रीहनुमते पञ्चाननाय भीमाय कालनेमिहराय च कौण्डिल्यगोत्रजाताय मङ्गलं श्रीहनुमते केसरीपुत्रदिव्याय सीतान्वेषपराय च वानराणां वरिष्ठाय मङ्गलं श्रीहनुमते श्रीहनुमद्देवार्पणमस्तु।